तो संगवारी हो, कइसे दिखत हे ऊपर से भाई, पूरा बैठारे के तैयारी चलत हवय, देख सकत हो। वो दे भाई, मंच बने हे, वो जगह बैठी लगत हे कि बप्पा जी, है नहीं? ए भाई, करिया बिलऊ रे, हाँ, तो कइसे करत हे? अरे दुनिया। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, मैं आ हूँ अभी भैया कलर्स मॉल भाई, जो कि मोर अभी यहाँ के पार्सल है सुरुचि। और भाई अभी खाली खाली लगत हवय माहौल एकदम, काबर कि सुबह सुबह अभी भाई वही 11, 11:30 होवत हवय यार। और हमर ऑर्डर आ चुके हैं यहाँ के और मैं अभी वेट करत हूँ, मतलब ऑर्डर अभी रेडी होथे, है नी? और भाई यहाँ भी मतलब कि बप्पा जी के बैठारे के तैयारी चलत हवय, देख सकत हो। वो दे भाई मंच बने हे, वो जगह बैठी लगत हे कि बप्पा जी, है नी? तो आप सबको झन ला भाई बप्पा आगमन के गाड़ा गाड़ा बधाई मोर डहान ले। और अभी अपन वेट करत हन ऑर्डर के, अपन फिर यहाँ से निकलबो। और भाई आज तो मतलब सुबह सुबह भाई मोला 100 सीधा पहला ऑर्डर मतलब 100 रुपये के मिल गया, ओकर बाद दूसरा ऑर्डर भी 100 रुपये के। मतलब का बात है भाई, आज ना गणेश वाला कुछ मतलब स्पेशल चलत हे जोमेटो में, ओकर नाम से भाई सीधा दो ऑर्डर में मतलब 200 गदान है भाई। अब देख सकत हो और हेलमेट वेलमेट अभी रेडी वेडी हवय। अभी मोटो व्लॉगिंग वगैरह नहीं करत हूँ यार, मतलब कि भाई ये मोबाइल के कारण बहुत ज़्यादा हिलथे यार, मतलब कि ना साले ला लगाबे त बहुत ज़्यादा हिलत रहिथे और ठीक से बने नहीं, मतलब है नहीं। सामने के व्यू अभी पहली बार यही से ओकर नाम से ना ट्राई देखथन अब आगे जाके एकर चिन माउंट वगैरह ला भी फंसाए दे और आधा सामान ला निकाल दे हम, मतलब एकर जो रहिथे ना ओला। तो अभी ऑर्डर ऑर्डर उठाथन यहाँ से, फिर निकलथन भैया। संगवारी हो, मैं अभी ऑर्डर यहाँ से पिक करके निकल चुके हूँ। देख सकत हो मोर गाड़ी वो साइड हवय भाई। और यहाँ आए के बाद ना मतलब आधा घंटा वेट इसने करा दिस भाई। देख सकत हो ये ऑर्डर में का है पता है, दाल बाटी है भाई। दाल बाटी के पूरा आधा घंटा वेट करा दिस मोला, वाट लगा दिस, मतलब 100 रुपये के ऑर्डर में आधा घंटा लेट। और भाई जोमेटो मन आधा घंटा लेट वेट करे ना, ओकर 1 रुपया नहीं दे भाई। तो अभी हमन निकलथन ऑर्डर यहाँ से लेके, अब छोड़ना है भाई, काबर हमन ला आधा घंटा लेट हो गए, है नहीं? देख सकत हो, ये वाला हरे मॉल, कलर्स मॉल। अब यहाँ से निकलबो हमन, है नहीं? संगवारी हो, कोई कोई कस्टमर मन ना, मतलब मैं आ रहे हूँ भाई अभी, संगवारी हो, मैं आ रहे हूँ अभी रेलवे स्टेशन, पता है। और कोई कोई कस्टमर मन भाई, मतलब कई बेवकूफ रहिथे यार, कई भाई लोकेशन कहाँ डले रही, 1 किलोमीटर दूर, और ऑर्डर कहाँ रही, रेलवे स्टेशन। बता, ये मतलब भाई सबसे ज़्यादा दिक्कत हमन ला होथे यार, मतलब कि उतर चढ़, कई बड़े बड़े सीढ़ी मीढ़ी, सब एकदम हमर मन के टाइम भी वेस्ट होथे और कमाई धमाई घलो, और एकदम हफासी घलो, मतलब वाट लगा वाला काम करथे भाई। का चीज़ यार, है नहीं? संगवारी हो, अभी एक ठो मोर और पार्सल है, एला जा रहा हूँ छोड़े बर। ओकर बाद देखथन यार आगे के सीन का होथे आज, है नहीं? संगवारी हो, अभी तुमन ला मैं रायपुर के ऊपर से व्यू दिखात हूँ भाई, कैसे देखूँ मैं। तो संगवारी हो, कैसे दिखत हे ऊपर से भाई, पूरा सबे डाहन घरे घर दिखत हे यार। अभी लिफ्ट हमर वेटिंग में है, देख सकत हो। संगवारी हो, अभी यहाँ से ऑर्डर एक ठा पिक करत रहे हो तो भाई मोला देखथे, मतलब हेलमेट ला देखथे कि भाई ब्लॉग वगैरह बनाथस का करके पूछत रहिस, मतलब भाई तुम्हारा फेमस होत लगथे यार, मतलब आदमी मन पीछे पाछे चालू कर रहे हैं नहीं। और भाई भूख लगत यार एकदम ज़्यादा, मतलब भूख लगत है। अभी यहाँ से पिकअप वगैरह करबो ऑर्डर, मतलब पिक तो कर रहे हैं, अब यहाँ से निकलना है और निकलथन यार, हो का भाई। तो संगवारी हो, आज भाई बहुत ज़्यादा मतलब घाम करत हवय, है नी? का जनी भाई, का पता, मतलब बहुत ज़्यादा मतलब आज घाम करत हे भाई। कोन जनी बप्पा आथे तेकर चक्कर में करत हे कि काय के चक्कर में करत हे भाई, कोई पता नहीं है। देख सकत हो आँखी कान भाई चिकचिका जात हे यार। देखो ओ दे, कम कर दे भैया रोशनी ला, काबर अभी 5 बज गए भाई, और तबो भी एकदम मतलब अभी के धूप तो कम जनाथे भाई, जब उतना टाइम दोपहर के धूप ना बहुत ज़्यादा जनात रहिस। और मैं भाई हेलमेट ला लगाए लगाए मतलब कि अकबकासी लाग जाथे यार, एकदम दिन भर लगाए रहिबे भाई, नहीं लगाबे ना त तो भाई पुलिस नहीं चेकिंग हे, तभो भाई ऑनलाइन चालान कट जाथे। मतलब रायपुर में ना इतना ज़्यादा सख्ती बढ़ गे हवय, सख्त एकदम ज़्यादा कानून भाई, मतलब कि पूरा वाट लगा देत हवय। मोर तो भाई 2000 के ऐसे वैसे 3-4 हजार के मोर वाट लग गे हे चलाने कटाई में। और भाई मोर गाड़ी वो तनी खड़े हे, देख सकत हव। अभी भाई यहाँ से ऑर्डर पिकअप करहूँ, ओकर बाद यहाँ से निकलहूँ मैं ह। और देखथन यार आज का होथे, और भूख घलो बहुत ज़्यादा लागत हे यार। मतलब मैं सुबह के खाए रहे हूँ, अभी तक खाए नहीं हूँ। काबर भाई आज देत दनादन, देत दनादन ऑर्डर दे जाथे, लगत पार्टनर कम हवय, पता नहीं काबर से। पहले यहाँ के ऑर्डर उठाथन, फिर निकलथन यहाँ से। और हो सकी तो भाई कोनो जगह रुक के कहीं खाबो यार, बहुत ज़्यादा भूख लगत हे नहीं। संगवारी हो, तो मतलब करिया बिलई देखा। अरे भाई, करिया बिलई। म्याऊं। रे। हाँ, देखा तो कैसे करत हे। धर दी भाई, धर दी। एकदम नानेच कुन हे यार। देख ना, मोरे डहना चाप चुबा दिस। आ जाना।